का बोला आजकल बड़ा खुश देखा हुआ खुश का है कुछ जा। मिल गला का? अरे मतवा इतना बढ़िया सीन देखा, पहाड़ी इलाका में आल है जा। देखा पिछवा कैसन उछखाल है, आई देखा। अरे पहाड़ तो बाबा उछल रहा न करी। और कुछ हाँ, इधर ऊंचे खाल है जहाँ बैठल है यहाँ देखा। तो सुनावा का ठे कि जब ले देहले बाड़ी, ये भौजी का हाल बताओ थी तुझसे अच्छा कि जब ले देहले बाड़ी देवारा के दिल हो। अब तो चिढ़वे कर कि जब ले देहले बाड़ी देवारा के दिल हो बनाव तारी रील भौजी। जब ले देहले बाड़ी देवरा के दिल हो बनाव लगली रील भौजी। और सुना अगारी सैया जी के तगारी सैया जी के देली छिला छिल हो बनाव तारी रील भौजी। गारी सैया जी के देली छिला छिल हो बनाव तारी रील भौजी। अजियल कैले बाड़ी तजियल सासू जी का कैली मुसकिल हो बनाव तारी रील भौजी। जब ले देहले बाड़ी देवरा के दिल हो बनाव तारी रील भौजी।